सुतियूं फ़कियूं झलियो झकियूं बुकियूं कयो, सोणे सिवा न दवा परे टिकियूं कयो। ही ख़ूबसूरत शाइरी आहे राणल सहरवर्दी जी, जंहिंजी चूंड कई आहे रिहान अली चांडियो। इन शाइरी खां अॻु में असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा हलो त जीअं बहितर खां बहितर शाइरी तव्हां ताईं असीं पहुचाईंदा रहूं। सो ही ख़ूबसूरत शाइरी तव्हां ताईं पेश कयूं था। सुतियूं फ़कियूं झलियो झकियूं बुकियूं कयो, सोणे सवा न दवा परे टिकियूं कयो। दम वींदो त कई दावेदार थींदा, सोना घणा मुंह में हिसेदार हूंदा। चेक चीरे चौधारी नौज़ूं नसूं कयो, सुतियूं फ़कियूं झलियो झकियूं बुकियूं कयो। जुदा जुदा सुहिणनि ॼाणे ख़ुदा मारियो, जुदा जुदा सुहिणनि ॼाणे ख़ुदा मारियो। हथ पोइते न मूं कंहिं सोणे जो वारियो, जांचे जुदा जिस्म जहिड़ा बुकियूं कयो, सुतियूं फ़कियूं झलियो झकियूं बुकियूं कयो। वेही वंडे विराहे हॾा बूटियूं कजो, वेही वंडे विराहे हॾा बूटियूं कजो। ॾुखियूं सुखियूं बूटियूं हिकु जेॾियूं कजो, टुके टुकुर करे पूरियूं पतियूं कयो, सुतियूं फ़कियूं झलियो झकियूं बुकियूं कयो। राज़ी राणल थी रूह मुंहिंजो राज़ी थींदो, सहरवर्दी अवां तां सदके वींदो। राज़ी राणल थी रूह मुंहिंजो राज़ी थींदो, सहरवर्दी अवां तां सदके वींदो। मुंहिंजी खल मां सुहिणनि जूं जुतियूं कयो, सुतियूं फ़कियूं झलियो झकियूं बुकियूं कयो, सोणे सवा न दवा परे टिकियूं कयो।